हावा। आणि जन्म मळोच आपणेन। हाव रे। ये जन्मे माई बाळपणो मळच। हावनी, हावनी। ये जन्मे माई जवानपणो मळच। ये जन्मे बुढापणो मळच। ये जीवने माई बुढापणो मळच। हावनी। ये जीवने। हा। हा। तीन वाते छ। ये जीवने माई तीन वाते मळ। शाबास। बाळपणो। हा। जवानपणो। बुढापणो। बुढापणो। हा, परभाती, दोपेर। दोपेर। सांज। सांज। वा, वा, वा। ये फक्त एके दने ये जीवने माई मळच। हाव। अब तम देखेरो। हा। आपणेन बाळपणे पण काही काम वेनी। काही वेनी। बुढापणे पण काही काम वेनी। वेनी, वेनी। जे काम रच। हा, उ जवानीम करलेर छ। उ जवानपणेम रच। वा, वा, वा। कारण केदो छु, जवानी कना ढळ जाय तो कोई मेळ लागेनी। लागेनी रे। जे काम करे वो जवानीम करन जाईन चाय। शाबास। जवानी कना ढळ जाय। हा, वोर मेळ लागेनी। भजन काय केला गो? हा। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। ढळ जाय धोको दे जाय रे। ढळ जाय धोको दे जाय रे। हा। जवानी कना ढळ जाय धोको मेळ लागेनी। जरा धोकेती रेणू लागच। सांभळो। वचका किदे तो पूर लगेच उतर जाव। सांभळो, मारी वाते सांभळो। हवा। ध्यान देतानी सांभळो। शाबास। हवा। हा। सांभळो। सांभळो महाराजेर वात। महाराज खूप दूरेती आयेत पडते पाणी। महाराज। महाराज बी काई कम नानक्या सो महाराज बलायचो का तम दांडगा र दांडगा। आडो जाडो। दी तीन बम काय ते बी सहीन करे सरी। अरे बापू। अन तमेन पण वाटरो ये। हा। छोरा मस्त वचकळ वचकळ भजन बोलरो छ। अरे वा। अन तमन महाराज महाराज केरे छो। हाव। पण म तमेन केदू छु मा। केदनी महाराज। म महाराज गिराज काई छेचा। तू काई छी पच महाराज? महाराज छेचा मा। महाराज छेचा, ऊ भीक मांग्या महाराज। थांब रे। महाराज छेनी न तू। महाराज का असे रच काई? हा, असे थोडी। महाराज केन के लागे? केन के लागे? संत श्री सेवालाल महाराज। हा, संत श्री रामराव बापू महाराज। छत्रपती शिवाजी महाराज। हा। वोन महाराज के लागे। ये महाराज वेन चले गे। महाराजेन मोठे मोठे लटा रच। हाव। महाराजेन मोठी मोठी दाढी रच। महाराजेन मोठी मोठी मुच्या रच। मन दाढी छे न फाडी छे। तोन फुटच, तार दादी कनेर वस्तारा लिया नी जनारो फेरलं नी फुट जाव आपोआप। तार दादी पुरी बापणी छोल मेली सोडा होती। पण एक एक फुटरीच म्हणा। हा। पण मग महाराज गिरा छेचा। जूज आपणे दादा कंती पती मांगले रो। केर कंती? द के रो दादा काम लागरी। तमेन एक वात कू काय मग? हा। मारकन 85 वर्षेर दादी मांगली ती तोन मांगताय? कोनी रे? हा। कोनी, मन पण फुटे, एकांदन फुटे। फुटे नी। पण मग एकांदी काय दाढी गिडी वाल्यान देखली तो। हा। मारो कळजो लप लप करस। हाव नी। मग मने मने विचार करू, मन वशी दाढी कना फुटे बाप। आबालेर बापून देखन लप लप कळजो किदो, तारो झाके ती तो वीस होटो झाला बी। का केरो छु मग? हाव रे। जवानी तारी ढळ जाय रे। ढळ जाय धोको दे जाय रे। जानी जवानी केन आई? ए ना। जानी जवानी आई राजा रावळे ना। ए, वनवासी सीताना लेगो वटाना। रामेरी चोट पड जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। कृष्णा उत्तम राठोड। हा। कॉमेडी, कॉमेडी भजन काही। बापू बेटा, कॉमेडी किदो करन 51 रुपया दिनोस। हा। 51 रुपया, वो मैं कसे घाल रोची? केम घालू बस? खिसेम घाल नी। मग लो नी। अरे तार तार लेलन वाट पकडलं घरी। मग आश्रमेम दान कर दूच। केला गो मा। हा। जानी जवानी केन आई? अरे वा। जानी जवानी राजा रावणेन आई। हाव नी। मग केला गो। वा, वा, वा। राजा रावणेन जानी जवानी आई। आई, आई। जन वनवासी सीतान वटान लेगो। ला, वा, वा। अब येन काही करे री? हाव रे। येन पेले ती 80,000 ताण री ती कच। हाव नी। येर नजर सीता पर कशन पडेल? कशेन मरेन जायर रे काय? आप दुसरेर तांडरीन वटान ले जाय, काय लोक काय मुंडो देखे वाळच काय? हा, बरं काय? असो बाळे केची वरो। अरे, वो पण चोटे करना कचन रे। हा, रामेरी चोट पड जाय रे। हा। पड जाय, धोको दे जाय रे। शाबास। अब कोई कोई कच बा। आओ। वो रावणेर लंका तो कोण राम, हनुमान बाळो कस। हुडी। रावणेर लंका। वो कशेन बाळे? विचार करे वाच। वरो काय लेणो देणो छे? जना जोको हनुमान उडान भरो। हवा। अब हनुमान काय सोबत का अंगारे डबी लेगो काय? कोनी लेगो। हनुमान काय सोबत का अंगार लेगो काय? कोनी लेगो। अरे रावणेन गरज कोनी येती नी रे हनुमाने पुछडी बाळेन। कोनी नी। उजा पुछडीच न बाळ। हा, ई कशेन जाग जाग कुतो न जाग जाग टेंबा लागतो। हा? हा। अब हातेती घरेम लुटी कोनी घालतो काई? हा वनी। येना कच हातेती लुटी घालणो। हा। हा। वा, वा, वा। केलागो म ज्यानी जवानी राजा रावळे नाही। हा। जर वनवासी सीतान वटान लेगो। लेगो। रामेरी चोट पड जाय रे। हा, पड जाय, धोको दे जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। जवानी तारी ढळ जाय रे। हे ज्यानी जवानी आई चंद्रदेवेना वो इंद्रदेवेना। अहिल्या माता रे वो खुश घरे। बोला, बोला। पखेरू नाही वडता रे। जवानी तारी ढळ जाय रे। ज्यानी जवानी आई चंद्रदेवेना वो इंद्रदेवेना। आहा। अहिल्या माता रे वो घुसे घरे मात। शाबास। हव। हव रे। जना ज्यानी जवानी चंद्र इंद्रदेवेन आई। आई। जना अहिल्या मातार घरेम घुसे। अरे वा। पखेरू नाही वड जाय रे। वड जाय, धोको दे जाय रे। वड जाय, धोको दे जाय रे। शाबास। पखेरू नाही कना वडन चले जाया। मेळ लागेनी रे। मेळ लागेनी। अरे वडतो फुगा छई। ई पखेरू नाही आयो तो। फुगा सरीको जीवन छ रे। ई पखेरू नाही कना वडन चले जको येरो मेळ लागो कोनी। मेळ लागेनी। कारण कना पखेरू नाही वड जाया। आहा। येरो मेळ लागेनी। केतु आयेनी। कारण कधी जागे तरी कवी केलागो। वा वा। भजने माई केलागो। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, नातो तोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। बेटा रोवत तार, बोडी रोवत, नातो तोडन चले गो रे। गण रोवत तार, गोत रोवत, सेन भुलन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आयो तो पखेरू आवगो डगर गो, सेन छोडन चले गो रे। आजो हरि दयाल भजने में, आजो रे मारो। तारे नामेरी तुकाराम कंदेरी। हो, जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।